जय जोहार संगवारी हो। गांव के डोकरी दाई ला जब कोरोना के बारे में पता चलथे, तो ओकर रिएक्शन का रथे, आवव ये कविता में आप मन ला बताथंव। मैं आप सभी के दोस्त कपिल साहू। अतरे रोगहा भड़वा गिरहा अजरहा, छूछू कस मुंह लेके ते आए रे करिया। का चमगेदरी अउ टेटका ला तुमन ह खाथो, सांप बिच्छी घिरिया के धुर्रा धराथो। अउ कतका बिटोबे, चल भाग रे गड़ोना, आना तोर धुर्रा धराबो रोगहा कोरोना, आना तोर धुर्रा धराबो रोगहा कोरोना। सुनसान सब्बो डहर काम धंधा बोहागे, सुनसान सब्बो डहर काम धंधा बोहागे, कहाँ बनी बूती खेत खार मंदी झपागे। अरे दाई के आंसू गिरे मजदूर बेटा के दुख में, फोकटा नमक के दाम चढ़ गे चना के रुख में। अरे सैनिटाइजर के आगी मा तोर भुर्री जलाबो, आना रे भड्डू तोर खटिया रेंगाबो, आना रे भड्डू तोर खटिया रेंगाबो। भरे गर्मी पियास में हमला सतावत हस, मछली बाजार ले निकले हस ददा, अइसे बतावत हस। तुंहर सब माल नकली, फेर असली कोरोना हे। तुंहर सब माल नकली, फेर असली कोरोना हे। बस पैसा के लालच अउ काम तोर घिनौना हे। आना पटकबोन, आना पटकबोन, तोला कांचबोन चुरोना। तोर धुर्रा धराबो रोगहा कोरोना, तोर धुर्रा धराबो रोगहा कोरोना।